जय जोहार संगवारी हो। तो आज मैं CG11 king के चैनल से एक लॉन्ग वीडियो लेके आए हूँ। वीडियो के शीर्षक है जम्मू के ईटा भट्ठा। अब जम्मू के ईटा भट्ठा है या जम्मो के ईटा भट्ठा लिखा है, तो जम्मू के ईटा भट्ठा है। और जम्मो मतलब तो कुछ समझ में आथे, जम्मो मतलब का होथे? जम्मो सिरागे, ऐसा कुछ बोले जाथे ना, मैं क्लियर नहीं हूँ। तो जम्मो मतलब तो ये सब कुछ कुछ समझ में आथे यही कि कहाँ पे इस्तेमाल होथे, लेकिन जम्मू कश्मीर वाले समझ में आथे। तो जम्मू के ईंटा भट्ठा शीर्षक है। तो चलो देखथन एकर मतलब का है, लिखे में मिस्टेक हो गए है शीर्षक ला, या फिर सही में जम्मू कश्मीर में जाके ईंटा भट्ठा में काम करे हैं। चलो वीडियो शुरू करथन। वीडियो को ओरिजिनल लिंक डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी और चैनल के नाम भी डिस्क्रिप्शन में डाल दूंगी, तुम चेक कर लेना। वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना। वैसे तो नरेंद्र सरकार के सारा वीडियो एक से बढ़कर एक है, तुमन मन ला भी पसंद आथे अगर वीडियो। चलो वीडियो शुरू करथन और वीडियो में लास्ट तक बने रहना। वीडियो पसंद आए तो चैनल ला सब्सक्राइब करना, वीडियो ला लाइक किए बिना मत जाना। तो अभी जो वीडियो है वो वीडियो के हुक के स्टार्टिंग में सब डाले जाथे ना। नहीं तो है वो घर में ही। फोन लगाए हंव, अभिच्चे त घर में हो कहिस हवे, अउ आथों त ओई दे लुका जाथे। जतका मुसवा ह नी लुकाय, ततका ओह लुकात हवे। मोर पइसा ल मोर नी देते, आज दहा कल दहा कहत हवे, अउ 5 दिन के बाद नी दिही ना, ते घर ल मोर नाम करा लहा। ओला बता दिहा। का नाम लहा? मोर नाम लिहा मोटू डॉन आरिस कके। लेव मैं जात हंव, ओला बोल दिहा, पइसा ल मोर ओकर दे भाई दिहा। ओकर से बजिया लगत है। हाँ जी, किसे ही मेर गांजा ल पी के भकवा के बैठे हैं। गांजा पी के दामड़िया कौनो नी तोर मया ममा। ते मोला कभू गांजा पियत देखे हस रे? त नहीं देखे हो, पियत तो रहा। ज्यादा है करबे ना, दे दहा। तोला का चीज के टेंशन है, तेला त बताते। घर में का का खंगे तू देखे? 2-3 साल पहले की वीडियो है, तो मैं जो एक्टिंग करा थे, पता चला थी 3 साल पहले कैसा, लेकिन आज के एक्टिंग देखना, रंग रंग के। सब मजे हुए कलाकार हो गए। मोला टेंशन एमे एक्टिंग में समझ में आथे, जब नहीं मुस्कुराना वहाँ पे मुस्कुरा देथे। ओतकी तुहला टेंशन है ना जी, हाँ, त ना मैं ह कमाहा, तू घर में रहिहा। मोर कान ह तरस गे रहिस ई बात ला सुने बर। हाँ जी। हई? 500 रुपया देवा ना। 500 लेबे ते? ए गदहा ना, तोर 500-700 निकल जाही। बड़ होशियारी मारत हवस। कतका कमा के लान के देबे ते मोला रे? 500 देवा का। चुपचाप रान कुट के ती देबे। कमा के छोड़ दे हाँ जी, तुहर 500 के बल दे, 1000 दहा देखिया। ओई तेकर बर तो दई ह मोला दुख दे भेजे हे गा। 500 के चक्कर में पूरा लेस दे हे मोला। तुहर दई तो दुख दे दे के मार डरिस ना मोला। फिर कोई आगे का रे? नरेन नहीं है? मैं छत नरेन ना, कैसे? कैसे जी? सबके पैसा लगा खा खा के बैठे हवे ती। कोन लगा खाए हे, बता तो। तू लगा खाए हे, ओ कोन छोटा डॉन आए रहिसे, घर ले अपन नाम में करिहा कहत रहिसे। आइस ओ डॉन? हाँ ता। तोला मारिस का थोड़ी को का? मला काय मारे सकी? माल खोदिन ला कोई छुए नहीं सके। हाँ, वो पाँच थोड़ा छापर भी। खतरनाक है, हाँ, पैसा लागत है जाने ओकर। लागत है छूटे हो एकदम रखे तलहा, काकरो कन लागा। रात दिन कहाँ कहाँ हे, वो के मर जाऊँ कस लागत हे मन ह। मोरोच घर म ओइच यार, अउ लागा बोली हो जाए हवा जाने, पूरा ठीक टेंशन हवय। ओइच। का करंव, समझ नहीं आत मोर जाने। सुन ना, ईटा भट्ठा कमाए चली जम्मू। चलो ती, वहाँ कैसे जाबो? अच्छा कोट कर सकता हूँ। अरे, टकलू कमुंडन के सियान ला देखे हवस? तीन चार तल्ला थोप दे साय साय। हाँ, वो ईटा बना के कमात हे वो। त पूरा ईटा बना बना के कमात हे वो। अच्छा, वो पैसा घट होके मतलब वो हा। त पूरा हमन के लगा हुआ सब छत्तीसगढ़ी बोलथे, पर छत्तीसगढ़ी कुछ दूसरा टाइप से नहीं लगे। त मोर नावा नावा शादी हो। अब ये नहीं पता किधर से है ये मन। नावा नावा शादी मत जाना यार, देख तो तेह लगा बोड़ी ले होबे घर वार में। शादी वादी। लागा सारा बोजाए हैं पूरा। हाँ, तो लागा बोजाए बोजाए ते सब होके हम उभर जे ईटा बना बना के। तो चल, मोर डौकी मन आता, डौकी तय मन आऊ का? हाँ, चल ना ता। चल, ठीक है? चल। ले तो चल। एके संग जाबो का? अरे, ए। का होगे जी? लागा छूटबो ना? हाँ। तो चल जम्मू जाबो, ईटा। सही में जम्मू कमाए वाले बात होथे। जम्मू सम्मू। मैं ईटा सीटा बनाए नहीं जानो। चल ना रे, मोला बस भात बना के देबे तैं। अउ ईटा ल मैं बनाऊंगा, अपन के डौका तेरा। किसमें जाएंगे? ट्रेन। रिजर्वेशन करवाए हो? रिजर्वेशन नहीं कराए हूँ, लोकल में जाएंगे ना, तत्काल में रिजर्वेशन होएगा ही नहीं। भारी भीड़ रथे, नहीं जा सको मैं रिजर्वेशन बिना। लोकल डब्बा में चढ़बो, लोकल डब्बा भीड़ रही ना, तो विकलांग डब्बा में चढ़ जाबो, खाली रथे। ठीक कहा था। हाँ। हाँ जी, मोर सहेली मन मिल जाही ना? वो जात हे, भीमा मन जात हे, वो दोनों झन। चल, जल्दी चल। सामान पैकिंग कर, जा, कढ़ाई वा सब धर ले, रांधे कुटे। चरी बिचारी बढ़िया बनी। वाह दे। फटफटी म घुमाहूँ तोला वो, तोला कार म घुमाहूँ कथों ना। फटफटी म घुमाहूँ तोला वो, तोला रिजर्वेशन हे, रिजर्वेशन। आ गए ईंटा भट्ठा, आ गए। हाँ। रुक गा, रुक गा, इकर रुक। आ गए। कतका होइस? मतलब जम्मू जो लिखा है वो सही लिखा है। 500। जम्मू नहीं है, वो जम्मू ही है। ये दे। ए दे, ऑटो किराया पैसा हमन दे हन, हमन कमा कमी के हमन ला आधा पैसा दे दहा। दे दे बहिनी, दे दे। थक गए, आ गए। ए सारा, तुम कहाँ आए रे? हमन ईंटा भट्ठा आए हन। हाँ। ईंटा बनाबो। हाँ। हाँ। ईंटा बनाई, हाँ। हाँ। ठीक, ठीक, संग में बनाबो। संग में बनाबो ता, तोरे संग हमन तीन मंजिल घर ठोकबो। हाँ। ता? लेकिन एक बात हे। हाँ। रात रात के उठ के ईंटा झन बनइहा। काबर? एती भालू आथे, खोखल खोखली दिही। हाँ दादा, भालू डराथंव मैं। हाँ। मैं रतिहा नइ उठंव। झन उठबे। हाँ। अबे भालू तोर बांध के राखबे। अच्छा। ये लेग जही। हाँ, जबर भालू काय नहीं हुआ। त? हाँ। तोला थोड़ी बचाहा था बाद में। ए दे, मोर नावा। हाँ, शादी कर डारे। ता? मोला बला नहीं। तोला कैसे बुला नहीं? तो फोन लगा रहा मैं, आ मोर शादी में नाचबे कहे, दारू पिहाँ कहे तोला। तब का तुमने? तै जानो ला, तो फोन बात करे, पता नहीं अब तै तो डौकू रहा है, कौन है, मैं नहीं जानो। हाँ। शादी में को गुनी खर्चा नहीं करिस हे। कौन निकाले रे? कहाँ करे हस ले, बता, कहाँ करे हस? साला प्यार, प्यार, तुमन कतको प्यार, तब तुमन कछु नहीं निकाले। एकर गोठ ला सुन तो, एकर गोठ ला सुन। मोरे पैसा पिए हो टल टल ला, अउ मैं ह नाचे घुनलट ला। ए, चुप, जुबान संभाल तो। ले, ले, ले। चल, उनके झुग्गी बताते हैं। चल, जल्दी चल। चल, देख ले, चला रे। कमाए ला है। आवा। चल भालू, चला। आवा, आवा। ये दे, ए झुग्गी में एसी वेसी पूरा लगे हे। अच्छा, हाँ। यहाँ एसी लगे हे त यहाँ मैं रही हाँ। हाँ। भालू, भालू। कतको लागे किराया? हमन देबो। हमन देबो। चल, बाहर निकल। चल अंदर आ रे। मोला रहन नहीं दे सकत हस एमा। ले भालू तो नानी जगह बांधाने अंग उहे चलाए थिया। आबे नहीं, मोर पारा बताहा तो। जा, जा, का बताबे मोला? अरे बाप रे। ए, अरे तुमन के झुग्गी। यहाँ भले ही एसी नहीं लगे, लेकिन देसी लोढ़ा हवय। एदरे, अच्छा धमकी दे जाते। पताल चटनी पीस के। एमे तो मैं पताल चटनी ला पीसा, लेकिन वो माल खरोधिन हा ही ना, त ना उहू ला ना ऐसे पीसा, ऐसे पीसा ना, त याद रखी महू ला। हाँ, लेकिन बतात हूँ, फंस जाबो ना हमन, कछु हो जाही तुमन ला। त ठेकेदार अस त ना, होशियारी मत मार, समझत हस, लेकिन मोर संग अस, याद रखबे तय। चला जी भाई के घर में देखबो, चला। 3 बजिया मा वो भट्ठा तय आबे। वो काका, काका संग के दोनों संग। आवत, आवत यहाँ, कहाँ जात हो ती? तू मोला का बलाए हे? ओमन ला मैं कहाँ बलाए हूँ? कैसे नहीं बलाए हे? तू बलाए त तो मन आए हे। ओमन कमाए हे, खुद आए हूँ। अजी, कमाए हे त हमन कमात हन त तोर मन नहीं आत हो, मोला बलाए हे। त ओमन अपन गोड़ हाथ में कमाही। त अपन गोड़ हाथ में कमाही त कैसे? हजी, ओमन ज्यादा पैसा कमाही जी, हमन ला, ओमन ज्यादा झिन हे जी, समझत नहीं आ तू। नहीं कमाए ज्यादा पैसा। तू कैसे नहीं समझा जी? समझा तो ते समझत नहीं अस। देख। तू समझत नहीं आ। मतलब पहले डरवा दे हूँ। का डरवाए हो? कि भालू वही रात के काके। हाँ। तो मन तो उठे नहीं रात के ईंटा बनाए बा। हाँ, बड़ चालू हे, मन उठ जाही। सब ला जानथा ते तो। तू बड़ जानथा। चलो दी। चलो जी। ए टूरी परे नइये मोर पाही, त मोला जोजवा कहिथे रे। बेचारा मन कितना मेहनत करथे ना, धूप में बैठ के ईंटा बनाथे जो। और भी बहुत सारा काम है जो बेचारा मन कितना मेहनत करथे मजदूर में। कहाँ के चले साले ल भट्ठा आगे रे? अच्छी देखो बाप रे, खमी आ रहे हैं साले ल भट्ठा। और नूना ल का लेता रे साले ल किस्ती चक्कर में भट्ठा ल पर गे। रंग रंग के काम करे ल परत हे। ये तो पूरा ईंटा चढ़ जाए। भैया का? ओमा भूसा छिता रे, हाँ। वो ट्रैक्टर चालू कर के जल्दी। आई? हाँ, भुलाबे मत, जल्दी कहि दे भाई। हाँ, तुरंत कहि। हाँ दीदी, दीदी वो, कति हस वो? काय वो? काय वो? ओ, मैं नरेन के घर वाली हँव, नया नया शादी होए हे। तो? अउ कमाही, ईंटा वा बनाही, अउ मैं ह भात साग रांधे हँव ओकर बर। त डुआ ल भुला गे हँव, दे दे रते कहत रहें। ए दे, एक दिन होय नी हे, अउ ते डुआ मांगे आगे, हई, आज डुआ मांगत हस, त काला कुछु ल मांगबे, मैं नी दों, जा भई गे। जा। दे दे ना ओ दीदी। नहीं हे, नहीं हे, जा। मैं नी दूं। तहूँ कहूँ दिन साग मांगे आबे, बताहाँ तोला। उल्टा दीदी कहिके इज्जत से गोठिया डरत हँव, तैं मोला एह करत हवस हो। आबे। अजीब अजीब गाना है। ये कौन आ गया? तोर दीवानी, मोर दीवाना, तोर दीवानी हो गेंव रे, तोर मया मा पगला रे। और चाचा, आप तो बहुत अच्छा ईंटा बना रहे हो। तुम मेरे गिरोह में काम करोगे। ये मजदूर का हाथ है कातिया। बढ़िया है चाची। मालकिन है वो। लगे रहो। गुड, वेरी गुड, लगे रहो। ये नावा दिखत हस, तोला कमाए भी नहीं लगय, मैं कमाहाँ त बैठे बैठे खाबे। पागल है क्या? ते कल से बउआत हस। कौन जानता है? मालकिन साला मालकिन हो, तुम लोग अगर मत करे करता है। मनई जहाँ रहेगा। कैसे नहीं आता, पूछना चाहिए तोला। नया तो केचुआ। चौथी। ए, समझाएगा। हैं? चल। आओ, एती झान दे, तो फिर दे दे, हाँ। इधर ही शादीशुदा होके और औरत भी चौकी थोड़ा। अरे पागल, तू फिर आ गया? माफी मांगे आए हैं, माफी। हाँ, हाँ, चल, ठीक है, जा। I love you. भैया, चरित्र है, चरित्र। ते जल्दी आ, मैं यहाँ रह नहीं सकों, ते मोला भगा के कहत तभी नहीं आता, जल्दी लेग मोला। मोला ले जा भगा के बड़ा दूर। हाव, हाव, जल्दी आ। कहाँ लगे हस रे? कहूँ तो नहीं गोठियात हँव मैं, हाँ। फोन में काका ने फोन लगाए थे अभी। हाँ, सिग्नल नहीं आथे टीवी में तो सिग्नल वाला फोन कर रहेन मैं, हाँ। सित्तो बता, सित्तो। सित्तो बता, तो लबाड़ी नहीं मारत हँव मैं, हाँ। हाँ। राजा रे, राजा रे, राजा रे। मोला मया, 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 मया हो गया। मोला मया, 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 मया। अरे, ए। मैं तो मार खाए हूँ, हुल खाऊँ, हाँ, थोड़ा। सुन ना। हाँ? तो डौकी ल तो कम प्यार करथे ना? हाँ। भैया, चरित्र है, चरित्र। मस्त है। पलट। देख ना, तोला देखाथे, हाँ, देख ना। तो मैं जा। ओदे झांकथे रे। बता ना। ऐ? मैं जाऊं? I love you, I love you. I love you कबे? हाँ। जा, काबर जानथस, हाँ। मैं काबर जात नहीं है। हाँ। मैं दुआना पेंट शर्ट मोर खराब हो गई। तैं जा, तैं जा। मैं तो गोविंदा हूँ, कोई दे पड़ जही। अब जात हूँ मैं। जा, जा। तोला घुमाए रानी। ले जाऊं मैं, हाँ, तोला। अब ओखर इसमें आ जा। भाग रे रोगहा। सातों भांवर सिंदूरी सजा के वादा। कौन गंधा तो रे? कौन है, कौन है? दे दिया। अपन नौकर है, मालकिन मालकिन है, मालकिन। ले। तो मालकिन है तो पटे नहीं? पटही। मालकिन। हाँ। बड़ हो गए तुमन के लड़ाई झगड़ा। एक झिन लड़ाई नहीं है, सब झिन लड़ा था। चल दी। हाँ जी। आई। तुहर शर्ट ह कैसे चिरा गे? ए, गर्मी में रे फट गए है, यानी गर्मी में सह सकत नहीं हुआ। हाँ जी, भालू थोरे हपक डारिस हे। हाँ, भालू तो हूँ दिन मन भालू आही, ऐसा करत। सुन, देख तो पूरा शर्ट ह सनाय कर दे, धो देबे एला, है। मैं ह सिर्फ इहाँ रांधे आए हँव, तुँहर शर्ट ला धोए नइ आए, त मैं नइ धोवँव। धोबे का दे, समझ नहीं आता। नहीं। अच्छा बात है भाई। धोबे। नहीं। रांधे आए हो। फिर नहीं कहता है। नहीं। नहीं, नहीं मत कहो, गुस्सा आथे फिर। नहीं, नहीं कथे त मोर गुस्सा चढ़ जथे रे। चल धोइया का? नहीं धोबे करा मैं हा। सिर्फ रांधे बर आए हँव, रांध के खवाहाँ तोला बस। तोर अउ कुछ बुता करे बर नइ आए। हाँ, बड़ मारिस हे रे सारा हाथ। ए, एक ठा देना रे। मत खावा ना जी, भात में खाबो जी, साग नइ रांधे हो। अब बिहाने झुलझुलहा उठिया, अउ ए मेर तीन चार ठा आमा पेड़ हे, ठीक है, मोर बर बिन के लेके अइहा। हव ले, मैं गोड़ हाथ धो के आत हँव, भात ले हेर के राखते। हव। आम से तो रोटी खाथे, भात कैसे खाथे? कितना अंधेला हो गया। चल उठ डौकी, 3 बज गे, ईंटा बनाबो, उठ रे। उठ चल, चल एती आ, आ जा, आ रेंग रेंग, आ, आ जा, आ जा। चल आ जा, आ रे, आ रे। छोड़ मोला, एती कैसे लाने हस? ये मोर डौकी के मतवाले आने। सारा तैं अम्मा खराब का खात रहती था। तैं मोर घर पे ले हवस। पहले हस कर हस। चल उठ गैस न हई। हाँ। त 3 बज गे, चल ईंटा बनाबो, चल। अउ भालू वालू आ जाही ता? भालू वही न हई, त सांस ला बंद करबे अउ सूत देबे। तोला मर गया कि नहीं, मरहा आदमी नहीं खाए हो। अउ सांस ला रखवा त रोकत सांस रुक जाही ता? त तो ईंटा बनाते का पैसा मैं ले लहा गा। मैं जानत रहेंव तैं मोर पैसा ला हड़पे के प्लान बनात हस ना। चल, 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 चल। मैं नहीं जाऊँ, तैं जा। भाग। साला मैं जात हूँ बनाए। ए बाबू, लोई सिरा गे ना गा? अउ नहीं। जान सारा जल्दी उल्लू बनाइस हे, उल्लू। माटी लेके आबे रे। हाँ, जात हूँ। तो खरपट खरपट झन करबे। इतने दुष्ट है। लोई कहत हे सारा। कैसे? ना, हाँ, भालू नहीं करते, कहते, तक सीटा बनात हे सीधा आधा रात के। नहीं, भालू धरी। हाँ। जा तहूँ चुपचाप बनाबे। हाँ। हाँ। जाऊँ मैं। हाँ, मोटू ल झन बता दे। हाँ, बोले मैं यहाँ जाता था, ठीक? हाँ। आमा तो पाबेच करिहाँ, एकदम झुलझुलिया आए हवँ। हाँ। लेकिन ओको ठा आमा दिखबेच नहीं करत हवय। सो गया ये जहां, सो गया आसमां। कैसे रे परशुराम के टूरा? ए मेर का करत हवस? स्टोरी तो सबसे बेस्ट लगा मोला। एकदम कहीं से मिलत नहीं। आमा टप लग रहा था, टप जैसे लग रहा पगलू के, 85 पगलू के स्टोरी के तारीफ होथे, मोला एकर स्टोरी एकदम बढ़िया लगा। कैसे? स्टोरी तो कोई बता नहीं सकत, यानी इतना सस्पेंस, एक के बाद एक के बाद एक के बाद। बढ़िया स्टोरी बना। रात भर जागे देना, कम से कम बासिन कहाँ सारा रथिया भी भालू सालू धर के लेही, कैसे करबे? सब सोचा थे मोला नहीं लगेगा, मैं डॉन हूँ। डॉन हस? हाँ। ओ, ओकरे कारण चिंता भी है। साला मर जाए। वाह दे। वाह दे। क्या बोल रही थी, बोलना। अभी सब सूता है, कोई देख लेगा। टुकुर पुकुर जी मोर खरत रहिथे, दिखे झन कोनो कहिके डरत रहिथे। कब से बोल रही हूँ, मुझे छत्तीसगढ़ ले चलो, सास ससुर का सेवा करना है। सेवा करहूँ सास ससुर के कहात हवँव राजा। तोला ले जहाँ त ईंटा भट्ठा कौन चलाएगा? बाद में ले जाऊंगा, फिर माँ बाप का सेवा करते रहना। कैसे अभी ले सुते अच्छा से रे? ईटा वीटा बनाए नहीं लागे? ईटा तो मैं रथिया उठ के बना डारे हँव कदे। हाँ। वो जानता था मोला मारिस। हाँ। वो जा तोला मारिस, वो जा तोती मोला की लाख मारिस। हाँ, हाँ, जानना रे। वही हम मालकिन है, वो ईटा भट्ठा पीछू में गोठियात हे वो। हर ते तो सुते छस्ते कैसे जानना रे? हाँ, सपना देखे हैं यार ये। अरे, हाँ? वो तो मालकिन गाड़ी आए हे। हाँ। अभी तो अच्छा बात चल रही थी। चल तो चल, चल तो चल। एक और बार। अरे जलने वाला जलाबो, अउ हंसने वाला हंसाबो। अरे जलने वाला जलाबो, अउ हंसने वाला हंसाबो। आ तू टेंशन मत ले मैडम, हम छत्तीसगढ़ लेके एक दिन जाबो। नॉनसेंस, औकात है तेरी। मुझे छत्तीसगढ़ ले जाने की हुलिया देखा अपना। भिखारी कहीं का, जितना एक महीने में कमाता है ना, उससे ज्यादा का मेरा सैंडल है, समझा? डफर। वाह दे। साला अपन पटहा के हमन ला मारत रहिसे, अपने मार खा गे। हाँ। चुप, चुप। का हो गे रे? का हो गे रे परशुराम? मोर डौकी भाग गे। डौकी भाग गे रे। आवाज आथे। अउ कमा बने डौकी ला। ता तो कहा, कैसे तीन मंजिली घर ठोक डारे कहना, ओतके कमा कमा के भाई, एक आधा तो नहीं भागे। तोरो डौकी ल संभाल, नया नया करके शादी लाने हवस, जाने आने कन भाग जही त। मोर लव मैरिज कैसे भागी? बांध के रखबे जा, कैसे लव मैरिज, लव मैरिज, सब मैरिज कुछ नहीं चले। भाग ओती। जाना बांध डार बे। नहीं बांधा। सुन तो भाई के चल, ये बता तो मोला का इहाँ ईंटा उटा के पैसा कौड़ी कब कब देथे गा? सारा तो ईंटा के परे हे, ती मोर डौकी भाग गे ना। बता ना कैसे कैसे अभी तो अच्छा बात करत रहिसे। भाई। ले तोर अभी ले देवा देथों एडवांस में, चल। हाँ, चल देवा दे, चल। त भाग जहाँ कदी बुता नहीं करना है। कौन भाग गे? उसने आज तक देखे हस? देखे हन, देखे हन, कतका देखे हन। चल, अभी हम कमाबो, चल रे। चल। साला डौकी भाग गे। ये भी शुरुआत है। हैं? डौकी भाग गे? अरे टुरा, एती आ। आत हाँ। कइसे, का होगे? चल ईंटा बनाबो, अब लोई देबे, चल। ए, मैं नहीं सकत हूँ बाबू। कइसे? ठीक लागत हे मोला। अच्छा। हाँ। एती के बेर चंगा, अउ काम करे के बेर नंगा। मार दो काय? चल एती आ, भागी बाबे झन कर। कुकरी सही लू दहा मुड़ी ला। कॉमेडी करे हे। बाप रे, क्या टूटा उठा। का हो गया माटी जाने? छत्तीसगढ़ म वन पीस हवं मैं दबंग। मस्त एडिटिंग करे। छत्तीसगढ़ म वन पीस हवं मैं दबंग। चल तोप रे, घाम में माटी सुखा जाही, त बाद में दिक्कत जाही बनाए बर। अब संझा बनाबो सीधा। भैंसा नी तो तीरे ही सकत। थक गए दादा, पानी पीबो। आवा रे, पानी पियाता रे। देगा, महू पानी देगा। बीड़ी पिए होठ जरे मुँह कलुआ। पूरा स्क्रिप्टेड मस्त स्टोरी बना। फलुआ। रियल के रियल। जवानी के देखा घाम ला, है? पूरा कोयला सना सना गे मुंह में। अब पैसा हाथ के मैल कथे, देखत हस, है? ओहो, सारा ईंटा बर्बाद हो गया, सब बारिश की वजह से खराब हो गया। मम्मी को कॉल करके बताना पड़ेगा। बाप रे। हेलो मम्मी, हाँ, यहाँ तो सब ईंटा बर्बाद हो गया है बारिश की वजह से। क्या करूँ मम्मी, एक काम करती हूँ, सब लेबर लोग का पेमेंट करके ना छुट्टी करा देती हूँ, क्योंकि रोज़ बारिश हो जा रहा है शाम शाम को। हाँ, ठीक है। परशुराम। वो ते मालकिन के बेटी बुला दे हमन ला। चला, चला, चला। अरे यार, मैं नहीं जाऊँगा। का बताएं, काम जा। मैं नहीं जाऊँ, इसमें बाद में। मार खाए हो, मार खा जहाँ कहा थे। हाँ। कैसे मार खाए, मौका करा है, पटात रहे वाला। तुमन कुछ जानता रखो। नहीं जानबो हमन। चल दी। अरे सब मैं जानता ना, सब चल। कहाँ हो? आत हूँ। इधर आओ, इधर। हाँ, आवा, आवा। हाँ। उन लोग को भी बुला लो। पत्नी मोर? हाँ, हाँ, आजा। बुला लो, सबको बुला लो। आ, आवा। हाँ, क्या हो गया? बारिश की वजह से हमारा सारा ईंटा बर्बाद हो गया है। हाँ, दिख रहा है। तो आप लोग का छुट्टी करा दे रहे हैं पेमेंट करके, ठीक है? अच्छा, पेमेंट दो ना तो। हाँ, तो चलो उधर देते हैं। कहाँ? उधर छाँव में। अच्छा, छाँव में। चल आवा, चलो। साफ बात होगा पूरा। थोड़ा जल्दी साफ करो, शाम का ट्रेन है, शाम को। हाँ, हाँ। हाँ, हाँ, थोड़ा कितना कितना हुआ मेरा? 40,400। अच्छा। बाकी का फोन पे कर देंगे। हाँ। आपका 6000। 6000? हाँ, हाँ। ठीक, तो अच्छा हुआ। देवा जी, एती देवा, 6000 देवा। परशुराम, आपका 3 लाख है, शाम को चेक मिल जाएगा। 3 लाख? अरे देखो, सोना का देखो तो। 600, 600, 600, 600, 600, 600। कैसे में 600 हुआ? शराब पी गए। 6 लाख हो गया रे। हैं? 650। 600। साला मोर घर हो जाए, पूर्ति नहीं होत पैसा। 3 लाख है। चुप भाई, चुप, चुप, चुप। चुप, मैं तहूँ लेके का रोवत है, चुप, मोर में काटा दे ले। हाँ जी, चला दे, पैसा पा गेन, घर में आराम करिहा। हाँ जी, हमू मन पैसा पा गेन, चला आराम से आराम कर लिहा जी, बुता काम कर। का आराम आराम करही, हमन के जिंदगी में आरामेच नहीं हवय। अरे, हमन कमाबो नहीं कर ले, खाए नहीं पानो, उसने जीवन तो जाने हम जीवन ह। आजे बुता करे हम, त कल आने बुता करबो। बुता ला नहीं करबो, त मोर डौका निठल्ला, ओकर डौका कमात हे, काने डौका तारीफ करी जाथे। एक छत्तीसगढ़िया कतना कमाने वाला हे, त तुम का जानबो? ओके बात कथे, छइहां भुइयां ला छोड़ जवइया, तैं थिराबे कहाँ रे? ये बात है, बेचारे मजदूर मन कितना मजदूरी करथे, कितना मेहनत करथे बेचारे। चला, चलबो अब, चला। चला, चला। चल। कितना मस्त लगथे गाना। चलो, खतम होगे। वीडियो ना पसंद आए तो सवाल ही पैदा नहीं हो। वीडियो तो एक नंबर है और ऐसा नहीं, स्टोरी स्टार्टिंग से भी याद करबे तो याद नहीं आही। और वीडियो पसंद आए हो तो लाइक कर लेना, पसंद ना आए तो सवाल पैदा नहीं होगा कि वीडियो सचमुच बहुत अच्छा है। जैसे मैं हमेशा पगलू 85 भाई के चैनल के सारा वीडियो की तारीफ करता हूँ, ये नरेश भाई की वीडियो भी सब एक से बढ़कर एक, जबकि ये 3 साल पहले के पोस्ट किए हुए वीडियो है और एक चैनल पर ये वीडियो पॉपुलर कैटेगरी में से एक वीडियो है। तो जो वीडियो मैं पोस्ट, मैं तो सोचे 3 साल पहले के तो उतना दम नहीं होही। स्टार्टिंग में का जगह जो भालू जी ला बोलत रहिसे, ओकर वाइफ जो बने, थोड़ा सा मुस्कुरा के एक्टिंग करे, मैं सोचे कि अभी शायद नया नया है, एकर कारण से करके। लेकिन बाद में तो फिर सब झन एक से बढ़कर एक निकलिस, सबकी एक्टिंग बढ़िया लगिसे। तो ये कहे का मतलब ये है कि वीडियो तो अच्छा है। तीसरा या चौथा वीडियो में नरेंद्र के, मतलब CG 11 king channel के नाम है, तीसरा वीडियो पोस्ट करे हूँ और सब वीडियो एक से बढ़कर एक है। तो चलो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन। वीडियो लाइक कर लेना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल मत भूलना। ऐसे ही रोज अलग अलग कॉमेडी वीडियो देखे के लिए, कभी शॉर्ट कभी लॉन्ग। जय जोहार।